जोहार, मैं हूँ तपेश जैन और मोर साथ में नाचा के कलाकार कॉमेडी करे बर आत हे। सीजी कॉमेडी शो धकाधक धकाधक चलत हे। रजीत चक्रधारी कोमाखान से आइस हे। रजीत भैया, तोर आंटी में का लेके आए हस आज? आज मैं लाए हूँ हमर गांव देहात में एक नावा नावा लड़की जो आ रथे। अच्छा। आ रथे, वो पढ़े लिखे लड़का, हाँ। मान लो जाए, हाँ। ओला पूछथे, हाँ। इंग्लिश में पूछथे, हाँ। मतलब, हाँ। गोलियां चल रही है। अच्छा, गोलियां चल रही है। एला ते इंग्लिश में ट्रांसलेट करके बता कथे लड़की ला। कइसे, का बोलथे कि गोलियां चल रही है, का बोलथे वो? हाँ, तो टूरी बोलथे, "Tablet are walking." अरे, वाह, टूरी हे, वो समझ गिस। हाँ। का हे कि गोलियां चल रही है, मतलब टैबलेट, दवाई की गोली चल रही है। हाँ, दवाई की गोली चल रही है। जो बुलेट की गोली रहिस हे, हाँ, हाँ। दन, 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 टन, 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 टन चल रहिस हे, हाँ। लेकिन वो दवाई की गोली समझ लिस। हाँ। अइसे हवे, मोला याद आइस भैया, एक सेती टूरी के, एक टूरी से एक टूरा पूछिस, हाँ, हाँ, तोर पिताजी के नाम का हवे? हाँ, का हवे? तो वो हा का अब्बड़ अकन जो है दिमाग वाला टूरी रहिस हे। हाँ, हाँ। तो वो बोलिस कि अब जनौला चलथे छत्तीसगढ़ में, हाना चलथे हाँ, हाँ। कि भैया का कइसे कइसे होथे, हाँ, ओला बताए बर हवे। हाँ। तो वो बोलथे कि beautiful red underwear. Beautiful red underwear. मोर पिताजी के नाम हे। हाँ। तो वो तो चौंक गिस होही पूरा। बता का मतलब निकलिस एकर पिताजी के नाम, का निकलिस? का निकलिस ओकर नाम? हाँ, हाँ। का निकलिस ओकर नाम? ओकर ब्यूटीफुल रेड अंडरवियर। अब टूरी जवाब दे, अपन बोलिस ओकर लड़का ला, हाँ, हाँ। ये हे टूरा ला कि मोर पिताजी के नाम हे ब्यूटीफुल रेड अंडरवियर। अंडरवियर। हौ, हाँ। तो ओकर समझ में नहीं आइस, तो ओकर बाद में पूछिस वो, हाँ। ओकर का होइस मतलब? हाँ। तो बोले, तोला मालूम ही नहीं हवे का? सुंदरलाल चड्ढा। सुंदरलाल चड्ढा। Beautiful red underwear. अइसे रहिस हे। हाँ। अउ का बोलबे तैं? हाना का बोलबे तैं? अब हमन नाचा वाला जब जाथन ना, हाँ। तो हमर गाँवेच के मन कथे हमन ला, हाँ। जो गाँव के सियान मन हे, हाँ। अब ओमन समझथे धुन हमन ला, काय समझथे भाई? हाँ। ओमन कथे, "अरे नकटा नाचे बेसरम बजाए, दुनों ताले एके मिलाए।" आत्मालोचना के बात रहिस हे तो बहुत बढ़िया रहिस हे। हाँ। आप मन कुछ अउ कविता विता भी लिखथव तो का कविता सुनाहू आप मन? कविता में मैं ये संदेश देना चाहत हूँ लोगन मन ला। हाँ। कविता लिखथव तो, जे पीता है महुआ का दारू, जे पीता है महुआ का दारू, उसका थोथना होता है उतारू। अच्छा, ओकर थोथना उतर जाथे। हाँ। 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 जे पीथे दारू महुआ शराब, ओकर जीवन बड़ होथे जीवन भर खराब। हाँ, सही बात हे भैया, आप मन रजीत चक्रधारी अच्छा बात बोलिस हे। काबर कि हमन मन के शराब अइसे बुराई हे छत्तीसगढ़ में, जोला हमन मन छोड़ देबो ना, हाँ, तो हाँ। बहुत सुग्घर छत्तीसगढ़ हो जाही, अउ परिवार भी बढ़िया रही, सही बात हे ना। पियो, कम पियो। मौका आथे तो मौका में चौका मार लो, लेकिन का रोज रोज के मामला गड़बड़ाथे। हाँ, हाँ। और अइसे ही कॉमेडी शो हे। मैं ह एक अउ बात करत हूँ, हमन मन छत्तीसगढ़ी में सावधान ला, हाँ, हाँ। सावधान छत्तीसगढ़ मोला एक ठोक सीरियल बनाए बर हे। हाँ। सावधान ला, हाँ। छत्तीसगढ़ में का बोलबो, आप मन के जवाब हे तो कमेंट बॉक्स में लिखो। कई झन बताए सोझ बाय, सोझ बाय के मतलब होथे सीधे सीधे, लेकिन सावधान ला हाँ। छत्तीसगढ़ी में का बोलबो, ये आप मन ला बताए के जरूरत हवे। आप मन आयो हमर शो में, चलत हे ये कॉमेडी शो, आप मन आयो, समय देव, एकर सेती धन्यवाद। हंसो और हंसाओ।